ज्वजलपा, गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना जि सागर महर्जन। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् झीसं नेपाल भाषाया थीथी पत्र पत्रिका नाप अनलाइनय् पिदंगु समाचार ब्वना न्यंका वयाच्वनागु खः। अले गुड मर्निङ नेपाल मण्डल छिकपिन्सं न्हियान्हिथं सुथसिया 8 ताः इलय् प्रत्यक्ष प्रसारण स्वयादी फइ। थौं नेपाल संवत् 1136 दँ तछलागा त्रयोदशी, विक्रम संवत् 2073 असार 18 गते, सन् 2016 जुलाई 2 तारिख शनिबाः। दकलय् न्हापां गुड मर्निङ नेपाल मण्डलय् दुगु समाचारया हेडलाइनत छकः निं जिं छिकपिन्त ब्वना न्यंके। दकलय् न्हापांगु समाचारया हेडलाइन खः, संघीयता कार्यान्वयन नाप पुनर्संरचना उच्चस्तरीय निर्देशक समितिया न्हापांगु बैठकय् मन्त्रालयया संख्या घटे यायेगु व दरबन्दी कटौतीया विषयलय् सहलह। संसदया राज्य व्यवस्था समितिं गृहमन्त्री शक्तिबहादुर बस्नेतयात सःताः विपद व्यवस्थापनय् सरकारया पूर्व तयारी बारे जानकारी काइगु। नयाँ शक्तिया नेवाः कार्यकर्तापिन्सं ऐक्यबद्धता ज्याझ्वलय् ब्वति काइगु। थुगु समाचार जिं आः छिकपिन्त ब्वना न्यंके त्यना। दकलय् न्हापां ब्वना न्यंके त्यनागु समाचार खः, संघीयता कार्यान्वयन नाप पुनर्संरचना उच्चस्तरीय निर्देशक समितिया न्हापांगु बैठकय् मन्त्रालयया संख्या घटे यायेगु व दरबन्दी कटौतीया विषयलय् सहलह धाःगु समाचार दु। मन्त्रालयया संख्या घटे यायेगु व दरबन्दी कटौतीया विषयलय् सहलह न्ह्याःगु दु। सिंहदरबारय् आइतबाः च्वंगु संघीयता कार्यान्वयन नाप पुनर्संरचना उच्चस्तरीय निर्देशक समितिया न्हापांगु बैठकय् थुगु विषयलय् सहलह जूगु खः। सरकारं स्वला न्ह्यःने प्रधानमन्त्रीया अध्यक्षताय् संघीयता कार्यान्वयन नाप पुनर्संरचना उच्चस्तरीय निर्देशक समिति गठन याःगु खः। संविधानय् हे मन्त्रीतय्गु संख्या 25 म्ह सिबें आपाः मजुइगु व्यवस्था दुगु कारण मन्त्रालयया संख्या व कर्मचारीया दरबन्दी कटौतीया विषयलय् सहलह जूगु खः। मन्त्रालयया संख्या गुलि कायम यायेगु धइगु विषयलय् मेगु बैठकय् मस्यौदा सहित सहलह जुइगु उपप्रधान नाप रक्षा मन्त्री भीम रावलं जानकारी बियादिल। अथे हे सामान्य प्रशासन मन्त्री रेखा शर्मा संघीय संरचनाया विषयलय् निरन्तर सहलह यानाः न्ह्याःवनेगु धयादिल। मन्त्री परिषदं संघीयता कार्यान्वयनया निंतिं धासें चैतया लिपांगु वालय् प्रधानमन्त्रीया अध्यक्षताय् संघीयता कार्यान्वयन नाप पुनर्संरचना उच्चस्तरीय निर्देशक समिति नाप मुख्य सचिवया अध्यक्षताय् संघीयता कार्यान्वयन नाप प्रशासन पुनर्संरचना समिति गठन याःगु खः। प्रधानमन्त्री अध्यक्ष दुगु 11 सदस्यीय समितिया बैठक मेगु बैठकय् प्रशासन पुनर्संरचना सम्बन्धी ठोस खाका पेश यायेत मुख्य सचिव अध्यक्ष दुगु समितियात निर्देशन ब्यूगु दु। थ्व जुल संघीयता कार्यान्वयन नाप पुनर्संरचना उच्चस्तरीय निर्देशक समितिया न्हापांगु बैठकय् मन्त्रालयया संख्या घटे यायेगु व दरबन्दी कटौतीया विषयलय् सहलह धाःगु समाचार। आः जिं मेगु समाचार छगू ब्वना न्यंके त्यना। थुगु समाचार खः, संसदया राज्य व्यवस्था समितिं गृहमन्त्री शक्तिबहादुर बस्नेतयात सःताः विपद व्यवस्थापनय् सरकारया पूर्व तयारी बारे जानकारी काइगु धाःगु विषयलय् समाचार दु। संसदीय समितिं विपद व्यवस्थापनय् पूर्व तयारी बारे सरकार नाप जानकारी काइगु जूगु दु। सिंहदरबारय् शुक्रबार च्वंगु संसदीय राज्य व्यवस्था समितिं मेगु वालय् गृहमन्त्री शक्तिबहादुर बस्नेतयात सःताः विपद व्यवस्थापनय् सरकारया पूर्व तयारी बारे जानकारी कायेगु निर्णय याःगु खः। सांसदतय्सं सम्भावित जोखिम व्यवस्थापनय् सरकार इमानदार मजूगु द्वपं बी धुंकाः समितिं थुगु निर्णय काःगु खः। बैठकय् प्राकृतिक विपत्तिया विषयलय् तयार याःगु प्रतिवेदन इसिमोडं ब्रिफिङ याःगु खः। इसिमोडं नेपाःया कुल 2323 हिमताल दुगुलिं निगू अजाःगु ताल विस्फोट जुइ फइगु चेतावनी ब्यूगु खः। प्रतिवेदनया अध्ययन लिपा समितिया सदस्यतय्सं विपद व्यवस्थापनय् सरकार गम्भीर मजूगु धासें आपत्ति प्वंकूगु खः। मेपिं सांसदतय्सं नं वा वयाच्वंबलय् मुलुक विपत्तिपाखे थ्यंगु धासें सम्भावित तःधंगु खतरापाखें बचय् जुइत सरकार गम्भीर जुइमाःगुलिं बः ब्यूगु खः। गुलि सांसदतय्सं सरकार पुनर्निर्माणया बजेटयात पीडिततय्त आवास निर्माण यायेगु उद्देश्य सिबें उगु बजेट क्यनाः गथे यानाः पार्टीया भोट बैंक अप्वय्केगु धइगु पाखे ध्यान ब्यूगु द्वपं ब्यूगु खः। थुगु जुल संसदीय राज्य व्यवस्था समितिं गृहमन्त्री शक्तिबहादुर बस्नेतयात सःताः विपद व्यवस्थापनय् सरकारया पूर्व तयारी बारे जानकारी काइगु धाःगु विषयलय् समाचार। आः जिं मेगु समाचार छगू ब्वना न्यंके त्यना। थुगु समाचार खः, नयाँ शक्तिया नेवाः कार्यकर्तापिन्सं ऐक्यबद्धता ज्याझ्वलय् ब्वति काइगु। नयाँ शक्ति पार्टीया स्वंगू नम्बर प्रदेशया प्रमुख गंगा श्रेष्ठं कन्हय्, थ्व म्हिगः नेवाः अनलाइन न्यूजं म्हिगः तयातःगु समाचार जुल। थौं असार 18 गते शनिबाः संघीय गठबन्धन आन्दोलन नेवाः ऐक्यबद्धता प्वंकेगु ज्याझ्वलय् स्वंगू प्रदेशया सकल नेवाःतय्त ब्वति कायेगु निंतिं पार्टीपाखें सर्कुलर जारी याःगु दु। नेवाः ऐक्यबद्धता ज्याझ्वःया संयोजक डाक्टर महेशमान श्रेष्ठं ऐक्यबद्धता ज्याझ्वःयात समर्थन यायेत इनाप यासें थीथी संघ संस्था व पार्टीयात पौ छ्वःगु खः। अथे हे नेवाः अनलाइन न्यूजयात नं नयाँ शक्तिया नेत्री शोभा महर्जन बज्राचार्यं बियादीगु जानकारी कथं असार 18 गते शनिबाःया ज्याझ्वलय् स्वंगू नम्बर प्रदेशया नयाँ शक्ति आबद्ध नेवाःतय्सं सक्रिय रूपं ब्वति काइगु जानकारी ब्यूगु दु। शुक्रबार बहनी तकया दुने सार्वजनिक रूपं प्रेस वक्तव्य जारी यानाः नेवाःतय्सं याइगु ज्याझ्वःयात समर्थन यायेत्यनागु खँ सीदुगु दु। संघीय गठबन्धनं न्ह्याकाच्वंगु आन्दोलनया झ्वलय् तिंख्यलय् जुयाच्वंगु रिले अनसनय् स्वयं उगु पार्टीया अध्यक्ष डाक्टर बाबुराम भट्टराईपाखें नं ऐक्यबद्धता प्वंकेगु धाःगु दु। थुगु जुल नेवाः अनलाइन न्यूजपाखें सम्प्रेषण यानातःगु नयाँ शक्तिया नेवाः कार्यकर्तापिन्सं ऐक्यबद्धता ज्याझ्वलय् ब्वति काइगु धाःगु विषयलय् समाचार। आः धाःसा पलख गुड मर्निङ नेपाल मण्डलय् दिपाया ई जूगु दु। अले दिपा लिपा ज्वनावयेगु समाचारत थथे दु। मदिक्क वा वःगुलिं यलया तौख्यलय् च्वंगु पुष्पाञ्जली बोर्डिङ स्कुल लिक्क दय्कातःगु पःखाः दुनावयाः निम्ह मस्त सित, निम्ह घाःपाः, गुलिसिया अवस्था गम्भीर। नेवाः न्ह्यलुवा पूर्व मन्त्री प्राध्यापक डाक्टर मंगलसिद्धि मानन्धर मन्त, वय्कःया अन्तिम दाह संस्कार थौं जुइगु। पद्मकन्या कलेजय् नेपाल भाषाया ब्वनामिपिन्त छात्रवृत्ति। थुगु समाचार जिं दिपा लिपा ब्वनान्यंकेगु जुइ। आः पलख दिपा का। दिपा लिपा नमस्कार, गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना जि सागर महर्जन। अले छिकपिन्सं गुड मर्निङ नेपाल मण्डल सुथसिया 8 ता इलय्निसें प्रत्यक्ष प्रसारण स्वयाच्वनादीगु दु। आः जिं ब्वनान्यंके त्यनागु समाचार खः, मदिक्क वा वःगुलिं यलया तौखलय् च्वंगु पुष्पाञ्जली बोर्डिङ स्कुल लिक्क दय्कातःगु पःखाः दुनावयाः निम्ह मस्त सित, निम्ह घाःपाः, गुलिसिया अवस्था गम्भीर धाःगु विषयलय् समाचार। अले धात्थें नं थुगु ई वा वइगु ई जुल, झीगु संरचनात झीसं गथे यानाः दय्कातयागु दु, व छकः झीसं अनुगमन यायेमाःगु ई दु। आः जिं थ्व समाचार ब्वनान्यंके। यलया तौखलय् च्वंगु पुष्पाञ्जली माध्यमिक विद्यालय लिक्क दय्कातःगु पःखाः दुनावयाः विद्यार्थीपिं निम्ह मदुगु दु। पःखाः नं ल्हानाः निम्ह घाःपाः जूगु खः। जग्गा व्यवसायीपिन्सं दनातःगु पःखाः वा वयाः दुनावयाः कक्षा कोठाया अंगलय् लाःगु खः। पःखाः व अंगः दुनावयाः कक्षा 8 व 3 या निम्ह विद्यार्थी मदुगु खः। इमित वासः यायेत अस्पतालय् हयेगु झ्वलय् तौखेलया गुदँ दुम्ह कृपा राई व आमा घर धाःगु संस्थाया अञ्जना पुन मगर सी धुंकूगु धकाः यलया प्रमुख जिल्ला अधिकारी ऋषिराम शर्मां धयादीगु खः। पुन मगरया मां मदुगुलिं आमा घर नांया अनाथालयय् ब्वंकातःगु खः। घाःपाः जूपिन्त बीएनबी व पाटन अस्पतालय् वासः याकाच्वंगु दु। घाःपाः जूपिं मध्ये गुलिं बीएनबीया आइसियूलय् तयाः वासः यानाच्वंगु दु। थ्व जुल म्हिगः तौखेलय् दुगु पुष्पाञ्जली माध्यमिक विद्यालयसं जूगु घटनाया विषयलय् समाचार। अले उगु घटनाय् लानाः निम्ह मस्त, निम्ह विद्यार्थीत मदुगु खःसा निम्ह 20 जना विद्यार्थी घाःपाः जूगु खः। अले उगु 20 जना मध्ये नं गुलिं गुलिं धाःसा तसकं हे बांमलाक घाःपाः जूगु खः। इमिगु अवस्था तःच्वय्क घाःपाः जूगु खः। वय्कःपिनिगु स्वास्थ्य सुथां लायेमा, अले म्हिगः उगु घटना लानाः मदुपिनिगु आत्माया चिरशान्तिया कामना नं यानाच्वना। आः मेगु समाचार छगू ब्वनान्यंके त्यना। थुगु समाचार जिं नेवाः अनलाइन न्यूजपाखें हे कयागु जुल। अले थन थथे दु, नेवाः न्ह्यलुवा पूर्व मन्त्री प्राध्यापक डाक्टर मंगल सिद्धि मानन्धर मन्त। नेवाः न्ह्यलुवा लिसें संघीय समाजवादी फोरम नेपालया केन्द्रीय सल्लाहकार परिषदया दुजः न्हूदँ समारोह समितिया पुलांम्ह नायः लिसें पूर्व मन्त्री प्राध्यापक डाक्टर मंगल सिद्धि मानन्धर असार 17 गते शुक्रबार सुथय् नर्भिक अस्पतालय् मन्त। वय्कःयात पिसाब सम्बन्धी ल्वय् प्रोस्टेट क्यान्सर जुयाच्वंगु खःसा वासः यायेगु निंतिं ताःई न्ह्यःनिसें भारतया न्हू दिल्ली यंकातःगु खः। छुं दिं न्ह्यः जक भारतं येँ हःगु खःसा ल्वय् तच्वया वयेगुलिं वय्कःयात नर्विक अस्पतालय् वासः यायेगु निंतिं छुं दिं न्ह्यः यंकाः वासः याकाच्वंगु खः। मदुम्ह प्राध्यापक मानन्धरया अन्तिम संस्कारया निंतिं वय्कःया छेँजःपिं लिसें संघीय समाजवादी फोरम नेपालपाखें खँ जुयाच्वंगु खँ फोरम नेपालया सह अध्यक्ष राजेन्द्र श्रेष्ठं नेवाः अनलाइन न्युजयात जानकारी बियादीगु खः। पुलांम्ह मन्त्री प्राध्यापक डाक्टर मंगलसिद्धि मानन्धर म्हिगः शुक्रबार असार 17 गते मदुगु जुल। वय्कःया आत्माया चिरशान्तिया कामना यानाच्वना। अले वय्कः नेवाः न्ह्यलुवा नं खः, अले संघीय समाजवादी फोरम नेपालया केन्द्रीय सल्लाहकार नं वय्कः जुयादी। वय्कःया अन्तिम संस्कार, दाह संस्कार थौं याइगु धकाः जानकारी वःगु जुल। अले थुगु विषयलय् हानं लिपा मेगु जानकारी बीगु जुइ। आः मेगु समाचार छगू ब्वना न्यंके त्यना। थुगु समाचार खः पद्मकन्या कलेजय् नेपाल भाषाया ब्वनामिपिन्त छात्रवृत्ति धाःगु समाचार थन थथे दु। नेपाल भाषा शिक्षण समिति व पलेस्वां साहित्य पुचःया ग्वसालय् तछलागा एकादशी असार 16 गते बिहिबाः येँया बागबजारय् च्वंगु पद्मकन्या बहुमुखी कलेजय् नेपाल भाषा विषय कयाः ब्वनादीपिं ब्वनामिपिन्त छात्रवृत्ति लःल्हायेगु ज्याझ्वः जूगु दु। उष्णिषतारा तुलाधर, दिना श्रेष्ठ, तिमिला श्रेष्ठ, मिना बज्राचार्य, गुणकेशरी महर्जन, रूपासाई, मखनमाया नगरकोटी, सृजना बज्राचार्य व शोभा बज्राचार्यपिन्त ज्ञानज्योति छात्रवृत्ति दाताया छेँजः कमला ज्योति कंसाकारजुं थुगु छात्रवृत्ति लःल्हानादीगु खः। अथे हे नेपाल भाषाय् अप्वः ल्याः हयादीम्ह मय्जु उष्णिषतारा तुलाधरयात सिद्धि सिरपाः दाता सिद्धि विलास बज्राचार्यजुं 20000 तका व हनापौ लःल्हानादीगु खः। उगु हे ज्याझ्वःया दथुइ नेपाल भाषा शिक्षण समितिया प्रमुख मदन सेन बज्राचार्यया मू नायः स्वयाः मू पाहां पद्मकन्या कलेजया क्याम्पस प्रमुख प्राध्यापक रेणुका जोशीपाखें पलेस्वां दँपौ ल्याः 7 या नं चिखि फ्यनाः उलेज्या यानादीगु खः। थ्व हे असारया 21 गतेनिसें अनिवार्य अवकाश कयादीत्यंम्ह नेपाल भाषा शिक्षण समितिया प्रमुख मदन सेन बज्राचार्ययात पद्मकन्या कलेजया क्याम्पस प्रमुख प्राध्यापक डाक्टर रेणुका जोशीपाखें मतिनाया चिं लःल्हानादीगु खः। ज्याझ्वःया निगूगु ब्वय् नेपाल भाषा केन्द्रीय विभागया प्रमुख तुलसीलाल सिंहया नायः स्वयाः न्ह्यागु स्नातक निगूगु दँय् दुथ्यानाच्वंगु जगदीश चित्रकारया न्वचुया वःपिं मनूत विषयसं जूगु कार्यशाला गोष्ठी, नेवाः न्ह्यलुवा मल्ल के सुन्दरपाखें न्ह्यब्वयादीगु ज्यापौयात टिप्पणी प्राध्यापक चन्द्रमान बज्राचार्यजुं यानादीगु खः। थ्व जुल नेवाः अनलाइन न्युजपाखें कयागु पद्मकन्या कलेजय् नेपाल भाषाया ब्वनामिपिन्त छात्रवृत्ति धाःगु विषयलय् समाचार। आः हाकनं गुड मर्निङ नेपाल मण्डलय् पलख दिपाया ई जूगु दु। दिपाया लिपा हाकनं जिं छिकपिन्त नेपाल भाषाया थीथी पत्रपत्रिका नापं अनलाइनय् पिदंगु समाचार ब्वना न्यंकेगु जुइ। अले दिपाया लिपा छु छु समाचार दनि ले व जिं छिकपिन्त छकः धायेत्यना। नेवाः ऐक्यबद्धता प्वंकेत शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीं ब्वति काइगु। युरोकप पोर्चुगल सेमिफाइनलय् पोल्यान्ड पेनाल्टी द्वन। थुगु विषयया समाचार जिं छिकपिन्त दिपाया लिपा ब्वना न्यंकेगु जुइ। आः पलख दिपा। दिपाया लिपा हाकनं छकः गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना। जि सागर महर्जन। गुड मर्निङ नेपाल मण्डल झीसं सुथसिया 8 ताः इलंनिसें प्रत्यक्ष प्रसारण स्वयाच्वनादीगु दु। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् झीसं नेपाल भाषाया थीथी पत्रपत्रिका नाप अनलाइनय् पिदंगु समाचार ब्वना न्यंका वयाच्वनागु खः। आः जिं ब्वना न्यंके त्यनागु समाचार खः, नेवाः ऐक्यबद्धता प्वंकेत शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीं ब्वति काइगु धाःगु विषयलय् नेवाः अनलाइन न्युजं सम्प्रेषण यानातःगु समाचार। संघीय गठबन्धन आन्दोलन नेवाः ऐक्यबद्धता ज्याझ्वलय् शताब्दी पुरुष संस्कृतिविद् डाक्टर सत्यमोहन जोशी थःपिं ऐक्यबद्धता प्वंकेगु निंतिं असार 18 गते शनिबाःया ज्याझ्वलय् वयेगु जानकारी बियादीगु दु। वय्कलं उगु जानकारी ऐक्यबद्धता ज्याझ्वःया संयोजक डाक्टर महेशमान श्रेष्ठयात शुक्रबार सुथय् बियादीगु खः। नेवाः ऐक्यबद्धता ज्याझ्वः कथं शनिबाः असार 18 गते न्हिनिसिया 3 ता इलय् येँया असनय् मुनाः तिंख्यलय् जुयाच्वंगु संघीय गठबन्धनं न्ह्याकाच्वंगु रिले अनसनयात नेवाःतय्गु पाखें ऐक्यबद्धता प्वंके वनेगु ज्याझ्वः तयातःगु दु। उगु ज्याझ्वलय् शताब्दी पुरुष डाक्टर जोशीलिसे नेवाः व्यक्तित्वपिं जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ, जनगायक भृगुराम श्रेष्ठ, नेवाः न्ह्यलुवा पद्मरत्न तुलाधर, मल्ल के सुन्दर लिसें पहिचान पक्षधर सक्रिय कार्यकर्तापिन्सं ऐक्यबद्धता प्वंके त्यंगु दु। नेवाः अनलाइन न्यूज लिसे खँ ल्हासें नेवाः ऐक्यबद्धता ज्याझ्वःया संयोजक डाक्टर महेश मान श्रेष्ठं शनिबाः असार 18 गतेया ज्याझ्वःया निंतिं यायेमाःगु सकतां तयारी क्वचाये धुंकूगु जानकारी बियादिसें वय्कलं नेवाःतय्गु संवैधानिक अधिकार सुरक्षित यायेत जुइत्यंगु थुगु ज्याझ्वलय् राजनीतिक वादय् तःमक्यंसे नेवाः धइगु भावना ज्वनाः ज्याझ्वलय् ब्वति कायेत नं सकल नेवाः समुदाययात इनाप याःगु दु। थ्व जुल नेवाः अनलाइन न्यूजपाखें कयागु नेवाः ऐक्यबद्धता प्वंकेत शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीं ब्वति काइगु धाःगु विषयलय् समाचार। आखनं जिं मेगु समाचार छपु ब्वनान्यंके त्यना। थुगु समाचार नं जिं नेवाः अनलाइन न्यूजपाखें हे कयागु जुल। युरो कप पोर्चुगल सेमिफाइनलय् पोल्यान्ड पेनाल्टी द्वन धाःगु विषयलय् समाचार। पोल्यान्डयात टाइब्रेकरय् 5-3 गोल अन्तरं बुकुसें पोर्चुगल युरो कप 2016 या सेमिफाइनलय् दुहां वंगु दु। पोर्चुगल सेमिफाइनलय् थ्यंगु थ्व प्यक्वःगु खुसि खः। निर्धारित ई व अतिरिक्त ईया कासा 1-1 गोलय् बराबरी क्वचाये धुंकाः कासाया निर्णय टाइब्रेकरपाखें काःगु खः। पोर्चुगलया गोलरक्षकं रुई प्याट्रिसियां पोल्यान्डया ज्याकुब ब्ल्यास्चोकोभ्स्कीया पेनाल्टी किक पंगु खःसा पोर्चुगलया रिकार्डो क्वारेज्मां निर्णायक विजयी पेनाल्टी गोल याःगु खः। थ्व सिबें न्ह्यः निर्धारित ईया कासाय् पोल्यान्डं निगूगु मिनेटय् हे रोबर्ट लेवान्डोस्कीया गोलपाखें अग्रता काःगु खः। तर 33गौं मिनेटय् रेनाटो सान्चेसं बराबरी गोल याःगु खः। सेमिफाइनलय् थ्यनेगु झ्वलय् पोर्चुगलं छगू कासा नं निर्धारित इलय् त्याकूगु मदु। समूह चरणया स्वंगुलिं कासा बराबरी म्हितूगु पोर्चुगल स्वंगूगु थासय् लाःगु उत्कृष्ट प्यंगुलिं लासें नकआउट चरणय् थ्यंगु खः। प्री क्वार्टर फाइनलय् पोर्चुगलं क्रोएसियायात अतिरिक्त इलय् गोल यासें बुकूगु खः। युरोपियन च्याम्पियनसिपय् आःतक छुं नं पुचः थुकथं 90 मिनेटया कासाय् मत्यासें थुलि ताःहाकःगु यात्रा याःगु मदुनि। अझ न्ह्याइपुसे च्वंगु खँ छु धाःसा पोर्चुगलं थ्व मुक्कं कासा 19 मिनेट जक कासाय् अग्रता काःगु दु। आः फाइनल दुहां वनेगु निंतिं पोर्चुगलं बेल्जियम व वेल्सया कासाय् विजेता लिसे म्हितीगु जुइ। थुगु जुल नेवाः अनलाइन न्यूजपाखें सम्प्रेषण यानातःगु युरो कप पोर्चुगल सेमिफाइनलय् पोल्यान्ड पेनाल्टी द्वन धाःगु विषयलय् समाचार। थ्व हे समाचार लिसेलिसें थौंया गुड मर्निङ नेपाल मण्डलया ई नं क्वचाये धुंकूगु जुल। अले गुड मर्निङ नेपाल मण्डलयात छुं नं सल्लाह सुझाव दःसा छिकपिन्सं नेपाल मण्डल टेलिभिजनया फोन ल्याः 5527501, हाकनं छकः धाये, नेपाल मण्डल टेलिभिजनया फोन ल्याः 5527501 य् स्वापू तयाः सल्लाह सुझाव बियादी फइ। नापनापं गुड मर्निङ नेपाल मण्डलयात सल्लाह सुझाव बीगु निंतिं झीगु इमेल आइडी नं छिकपिन्सं स्वापू तयादी फइ। अले झीगु इमेल आइडी खः nepalmandalmorningnews@gmail.com। nepalmandalmorningnews@gmail.com य् स्वापू तयाः नं सल्लाह सुझाव बियादी फइ। थुलि धासें गुड मर्निङ नेपाल मण्डलपाखें जि सागर महर्जन नाप सकल गुड मर्निङ नेपाल मण्डलया टिमयात नं बाय् वनेगु उजं बियादिसँ। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्।